राम जी चलनी बने तो सीता जी कहनी कि हमू रउआ संगे चलो। भगवान कहनी कि वन में बड़ी दुख हुई, तू एजे राजमहल में रह। सीता जी जिद करे लगनी तब भगवान कहनी कि ठीक बा तब चलो। कुछ दूर गईनी, सभे गंगा के तीर भेटाइल। राम जानकी स्नान कैनी सभे। भगवान कहनी कि अब जलपान कइल जाऊ। तो सीता जी कहनी कि जलपान कैसे करी, राउर कहनिया कहीं ले सुनी ले तब न। तो भगवान कहनी कि कहो हम सुनतनी। सीता जी कहनी कि राउर कहनिया रउए से कैसे कहीं, कौनो सखी अइहे तो कहब। एगो सखी अइली, गंगा स्नान क के जल्दी जाए लगली। तो सीता जी कहनी कि ए सखी राम कहनिया सुनबू। तो उ कहली कि ना, हमर पतिदेव वैसे ही हमरा के बहुत मानिला। लइका सुता के आइल बनी, गिर जाई, सर फट जाई। नादा में दूध बैठौले बनी, दूध गिर जाई। पतिदेव हमरा पर खिसियाए लागब। सीता जी कहनी कि जाए सखी तार तीनों काम पूरा हो जाई। घरे गईली तो लइका गिर गई रहे, सर फट गई रहे, नादा में के दूध गिर गई रहे और पतिदेव वो दिन बहुत खिसियनी, बहुत बोलनी। एगो सखी अइली, नहा के जाए लगली। तो सीता जी कहनी कि ए सखी राम कहनिया सुनबू। उ सखी कहली कि हाँ ए सखी, हम तो राम कहनिया राम कथा के भूखल हई, कहीं हम सुनतनी। आई राम बैठी राम, सोने सिंहासन लावल बा, पाट पीतम्बर धइल बा, फूल के गजला धइल बा, मेवा मिश्री धइल बा, दूध बतासा धइल बा, ठंडा पानी धइल बा, पाकल बीरा सजावल बा। आई राम बैठी राम, गंगा स्नान करी राम, पाट पीतम्बर पेन्ही राम, फूल के गजला लाई राम, मेवा मिश्री भोगलाई राम, दूध बतासा खाई राम, पाकल बीरा चबाई राम, ठंडा पानी पीही राम, काशी करवट दीही राम। सबके जग संहारी राम, हमरो खातिर रामे राम, सबके खातिर रामे राम, सबके जग संहारी राम, हमरो जग संहारी राम।